सप्तमं विघ्नराजं च गौरवर्णं तदाष्टमं नवमं बालचन्द्रं च दशमं विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं च गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसंज्ञः पठेन् नरः न च विपचिकरं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो विद्यार्थी लभते विद्यां जनार्दी लभते धनं पुत्रार्दी लभते पुत्रान् मोक्षाक्षी लभते गतिं जपे गणपतिं स्तोत्रं षण्मे मासे फलं ग्रहीत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नाथ सञ्जयः श्रीलक्ष्मी अष्टोत्तर शतनाम स्तोत्रम् ॐ श्रीदेवी वाच देवदेव महादेव त्रिकालज्ञ महेश्वर करुणाकर देवेश भक्तानुग्रहकारक अष्टोत्तर शतनाम स्तोत्रमिच्छामि तत्परः ईश्वर उवाच देवी साधु महाभागे महाभाग्यप्रदायकम् सर्वेश्वरीकरं पुण्यं सर्वपापप्रणाशनं सर्वदारिद्र्यश्रवणं श्रवणं मुक्तिमुक्तिदं राजवर्षिकरं दिव्यपुरुषपरं दुर्लभं सर्वदेवानां चतुष्षष्टिकलात्मजं पद्मादीनां वरानानि नित्यानि नित्यदायकं समस्तदेव संसेव्य मणिमादिष्टसिद्धिदं किमित्र बहुलोकेन देवी